एला देख के ही मुंह म पानी आथे ना संगवारी हो। त आज मैं हर आप मन बर लेके आए हों मछली के अंडा के एकदम नया रेसिपी, जेला आप मन पहले कभी शायद ही खाए होहू। अउ एक बार आप मन एकर स्वाद ला चख लेहू ना, त भूल ही नहीं पाहू। एहर इतने ज़्यादा स्वादिष्ट लगथे। वैसे तो सब कोई एला अलग-अलग तरीका से बनाथे, पर आज के रेसिपी म आप मन ला कुछ नवा चीज़ देखे ला मिलही, वो भी एकदम नवा तरीका से। उम्मीद हे जे संगवारी मन नॉनवेज खात होहू, ओमन ला एहर बहुत ज़्यादा पसंद आही। त आज के रेसिपी म आप मन ला कुछ खट्टा, नमकीन अउ कुछ चटपटा से स्वाद देखे ला मिलही, काबर कि सब ला चाट बहुत ज़्यादा पसंद होथे। अउ आज हमन एला उही तरीका ले बनाने वाला हन। त अगर आज के रेसिपी आप मन ला अच्छा लगही, त लाइक कर देहू संगवारी हो, अउ अगर नहीं अच्छा लगही, त बेझिझक आप मन डिसलाइक भी कर सकत हव। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई म स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल म नवा हवव, त मोर चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलू संगवारी हो। त आवव, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त मछली के अंडा बनाए बर मैं हर इहाँ ये एक पाव मछली के अंडा ले हव। त ये देखो संगवारी हो, मछली के अंडा हर ऐसे एकदम छोटे-छोटे दाना कस रहिथे। वैसे जे संगवारी मन नॉनवेज खात होहू, ओमन ला पता होही कि एहर कैसे दिखथे। त एला मैं हर पानी ले बढ़िया से धो के साफ कर ले हव संगवारी हो। त अब हमन एला बनाना शुरू करथन। त ओकर बर सबले पहली पैन म डाल देबो एक बड़े चम्मच सरसों के तेल। सरसों के तेल ले एकर स्वाद हर दो गुना ज़्यादा बढ़ जाथे संगवारी हो। वैसे आप मन ला सरसों के तेल पसंद नहीं होही, त आप मन एकर जगह रिफाइंड तेल भी यूज कर सकत हव। त जब तेल ह बढ़िया से गरम हो जाही, ओकर बाद हमन एमा डाल देबो एक चम्मच जीरा, अउ साथ म ये तीन से चार हरी मिर्च के टुकड़ा डाल के एला हल्का भून लेबो। आप मन चाहो त प्याज भी डाल सकत हो संगवारी हो, लेकिन जब आप मन एला मोर तरीका ले बना लेहू ना, त एकर स्वाद ला आप मन भूल ही नहीं पाहू। अउ अब एमा डाल देबो मछली के अंडा ला, साथ म डाल देबो ये स्वाद अनुसार नमक। एमा नमक ला आप मन कम ही रखू संगवारी हो। ये आधा छोटे चम्मच हल्दी पाउडर, साथ म ये आधा छोटे चम्मच लाल मिर्च पाउडर, अउ ये आधा छोटे चम्मच धनिया पाउडर डाल के सब ला बढ़िया से मिक्स कर लेबो। अउ एला 2 से 3 मिनट बर मीडियम आंच म बढ़िया से पके देबो। बहुत झन मन एला छान के बनाथे संगवारी हो, पर छाने ले ओहर अंदर तक बढ़िया से पक नहीं पाए। त अगर आप मन ये तरीका ले अंडा ला बनाहू ना, त एकर स्वाद ला अपन भूल ही नहीं पाहू। त एला पकत 2 से 3 मिनट हो चुके हे, अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, मछली के अंडा हर बढ़िया से पक चुके हे। हमन ला एला एत्ते पान ही पकाना हे। त अब हमन लास्ट में एमा थोड़े से धनिया पत्ती डाल के मिक्स कर लेबो। आप मन मछली के अंडा ले ये तरीका ले शायद ही बनाए हो संगवारी हो, त आप मन एला एक बार जरूर ट्राई करके देखो, बहुत पसंद आही आप मन ला ये हर। त एला प्लेट म निकाले के बाद अब हमन एकर स्वाद ला अउ भी ज़्यादा बढ़ाए बर एमा डाल देबो ऊपर ले थोड़े से चाट मसाला पाउडर। चाट मसाला म भी हल्का से नमक रहिथे, त एला भूंजा समय नमक ला हमन ला कम ही रखना हे संगवारी हो। अउ साथ म ये आधा नींबू के रस निचोड़ देबो, एकर ले अंडा म मस्त खट्टा नमकीन वाला स्वाद आही। त नींबू ला आप मन ला बिल्कुल भी स्किप नहीं करना हे संगवारी हो। साथ म डाल देबो ये थोड़े से बारीक कटे प्याज, अउ ये थोड़े से धनिया पत्ती डाल देबो। त ये लो संगवारी हो, हमर गर्मा गर्म मछली के अंडा के स्वादिष्ट नाश्ता बन के तैयार हे। एला आप मन मछली के अंडा के चाट भी बोल सकत हव। त ये तरीका ले आप मन पहले कभी मछली के अंडा ला नइ खाए हो संगवारी हो, त एक बार आप मन जरूर एला ट्राई करके देखो, अउ मोला कमेंट करके जरूर बताओ कि कैसे लगिस आप मन ला एकर स्वाद हर, ताकि मैं हर आप मन बर अउ नवा नवा डिश ला सकंव। आशा करत हूँ आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक, शेयर अउ सब्सक्राइब करना झन भूलू, अउ साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहू, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहली पहुँच सके। जय जोहार संगवारी हो।